देखा तानी बट अपने सब के उनके पे बिहान आवे के बाटी काहे की आज के प्यार देख के माया देख के बिहान के उनके भल बाटे आज लाई हमारे रानिया अपने सब जीतपुर में इतना हमरा के प्यार देता नहीं कि हम फिर बिहान आवता नहीं। और अभी हम लास्ट सॉन्ग करे जा रहल बानी बिहान सब के उनके आवे के बजे इतना लोग चाहता नहीं हमरा के और आगे बढ़ते हुए देखेंगे हमरा के प्यार करके हमरा सपोर्ट जितना लोग करे नहीं सब के हुआ है अपने सब आए तो हमरा ला बहुत बड़ा आशीर्वाद बाटे। धन्यवाद बा अंकल जी लोग अपने लोग भी आइल बानी हम देखा तानी हेलो बाटे तीनों अंकल के और सब के हो गए अपने लोग तो एकदम हल्ला करता नहीं शुरू में जोश रहे ना अभी भी बाटे बिहान सब के आवे के बाटे आइम लोग नो ना कर कहता नहीं एक और बाजी लास्ट सब बाजी बिहान आवे के बाटे पे अपने सब अपन काम हम सब छोड़ के मतलब खत्म करके आ सकत नहीं काहे कि कार्यक्रम रात के स्टार्ट हुई आज जौन समय में स्टार्ट भई रहे बिहान में वही समय में स्टार्ट हुई और सब के हुआ है